छत्तीसगढ़ सरकार एक कोति तो नरवा, गरुवा, घुरवा, बारी के योजना ला गांव-गांव म पहुंचात हे, त उहें कतको गांव के प्रमुख सियान मन ही गरुवा के तस्करी करे म लगे हे। ए मामला लवन पुलिस चौकी के हे, जिहां लवन पुलिस गश्त करत बेरा पिकअप वाहन पकड़िस, जेमा गरुवा ला परसाडीह गांव के सरपंच राजकुमार द्वारा लेगे जात रहिस हे। लवन पुलिस ओला घेराबंदी करके धुलधुल गांव तीर पकड़िस। उहें लवन पुलिस के अनुसार मुखबिर के सूचना म ए कार्रवाई करे गइस। उहां 60 ठन गरुवा पिकअप म भराए मिलिस, जेला पुलिस पोनसरी जिला बलौदाबाजार के गौशाला म भेज दिस। आरोपी सरपंच कना ले ओ गरुवा खरीदी बिक्री के कोनो दस्तावेज नइ मिलिस हे। आरोपी सरपंच अउ वाहन चालक के खिलाफ पशु अधिनियम के तहत कार्रवाई करे गइस। क्या नाम है तुम्हारा? राम भरोसे। कौन से गांव रहते हैं? बरबरा। पुलिस क्यों पकड़ के लाई है? गरवा मांगने गए थे। कहाँ गरवा लेने गए थे? कमोरी। और कौन था साथ में? वो राजकुमार। कौन है वो? गांव का है, वो भी। नहीं, कहीं का सरपंच है क्या? नहीं जी। तो आप लोग कहाँ से लेकर आ रहे थे? पुलिस कहाँ पे पकड़ी है? ये डोटोपार में। डोटोपार में। तो ये गाड़ी वगैरह चलाते हो तो उसका कुछ लाइसेंस वो रखे हो? नहीं। और ये जहाँ से बैल ला रहे थे उसका कुछ लिखा पढ़ी कागज वगैरह? उसका भी नहीं है। और कहाँ छोड़ने जा रहे थे? परसाडीह। राजकुमार घितलहरे मेरा नाम है और खेती किसानी काम करता हूँ। जनप्रतिनिधि बताया जा रहा है, सरपंच हैं आप किसी गांव के? परसाडीह। सरपंच है उस गांव के। पुलिस आपको क्यों पकड़ के लाई है? वो क्या है, साथ में बछवा लिए थे ना। हाँ। उसको गाड़ी में भर के ना रहा था घर। कितने बजे लेके आ रहे थे? 1:30 बजे रात का। तो रात को क्यों ला रहे थे? खरीदी किए थे तो दिन में ला सकते थे आप। अब क्या है, रात में चलो ठीक है, हम बोलकर मान दिया। तो पुलिस वाले क्यों पकड़े हैं? कोई पेपर वगैरह नहीं था खरीदी बिक्री का? नहीं, ये रसीद नहीं है, वो घरे का है ना, वो जगह क्या है, अभाव के नाम से दिया है, उनको भरवा के ना रहे थे। की सूचना मिली थी, जिसे स्टाफ के साथ घेराबंदी कर पकड़ा गया। एक सफ़ेद पिकअप गाड़ी में सात मवेशी को क्रूरतापूर्वक लाद कर परिवहन करते पाया गया, जिसके विरुद्ध पशु अत्याचार अधिनियम के तहत कार्रवाई में लिया गया है। सर, कितने लोग हैं इसमें आरोपी? इसमें दो लोग आरोपी हैं, कुल सात मवेशी हैं। मवेशी अभी कहाँ रखे हैं? मवेशी गौशाला में छोड़ा गया है।